हमन आहन रोड। अब एकर से पहले हमन घर में रहे हन, त ओ क्लिप ला देखो आप मन, तब आगे देखो। जम के मस्ती चलत हे दोनों बहिनी के। तहन एक कनक में लड़ाई हो जाऊ, है नी? ज्यादा हो जाई, एक कन आँखी कान लाग जी, एक ककरो भी तहन। नहीं, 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 नहीं करना वइसना नहीं। वही दे, वही दे, वही दे, चालू हो गया ना, चाबो, चाबो, ठीक है। ये वाला खेलो, घोड़ा वाला खेल, घोड़ा, काकर घोड़ा है, पूछ चेस्टू ला। काकर घोड़ा वाला खेलो, काकर घोड़ा वाला। चेष्टा, चेष्टा, बैठ, चल, सीधा बैठ, सीधा बैठ, चल। देख, वही, वही, वही चालू हो तो लड़ाई है, बोलत ना बिच्चे। चल, सीधा बैठ, काकर घोड़ा वाला खेल, चल। चल, छवि, पूछ। काकर घोड़ा पूछ। नाचथे, काबर लानिस पानी पियावे, मांजू ता, राजा ला बता दू ता। बैठ रे घोड़ा। तहूँ बनबो, तहूँ बनबो। करना वो। भाई के चेस्टू ल मत खिला, छवि गंदी है। काकर घोड़ा नाचथे, काबर लानिस पानी पियावे, मांजू ता, राजा ला बता दू ता। नवा सीखे हे अभी। कौन सिखाए बेटू? बड़े पापा है? हे, हे, हे। चलो, बैरा होय का। वही देख। एक कम के कनक में चालू होही, मोला पता है। चलो, हमन ह आ रहे हन, ब्लाउज दे करे आ रहे हन, लेकिन बंद है दुकान, त हमन ह गन्ना जूस पीबो। गन्ना जूस वाला निकल गे जी, कदे कर लेगबे? निकल गे सारे, अभी बताना चाहिए। त इतना सारा तो नहीं दिखिस जी आगू में। नानचुन है कर बैठे। उठे। इतना सारा गन्ना, एक गन्ना अभी खाबे त मीठा नहीं होही खाए में, लेकिन रस निकलथे त मीठा रथे नहीं। छील के रखथे संगवारी हो इसने, वो देखो, तब गन्ना जूस निकालथे, तब पीथन हमन। छवि, ए, का पिए ला हस? ए दे, लिस्टोन, पैकेट लिस्टोन। नहीं। थोड़ा सा दे। संगवारी हो, हमर काम तो नहीं होइस, फेर गन्ना जूस पिए हन, पैक करा हन, अब जाबो घर। संगवारी हो, तभी हमन घर में आके वो बहुत देर हो गई, अभी मैं सब्जी बनात हूँ। तो पसीना से लथपथ हो गया हूँ, मैं हवा नहीं बना। अबे फोन में गोठियात रहिस हे। नहीं छवि, बस हो गया, हो गया। कूदे, कूदे, दद्दा। ठीक से कूदना, ठीक से। जा, जा, जा। आजा, मुंह लुकावा चल दे। पगली, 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 पगली। मोर साग ला देखथों एती बर। कहा ले तेला, मैं आलू बस बनात रहे हूँ, सोचे हूँ घर में बरी है, तेला डाल के ट्राई देखे जाए कि आज बने हे खट्टा सब्जी, त मैं हा नहीं खाऊँ, मन नहीं करत मोर। महंगा पड़ा रे। आलू हरे संगवारी होए हे, आलू अउ बरी। एला बहुत लेट से स्टार्ट करे हूँ, तेकर सेती एला एती चुरोवत हूँ। वो दिन बनाइस हे बरी। हाँ, संगवारी हो। छैया भुइयां देखे नहीं जाओ। नहीं गे ना, जाबो का तो भैया पता नहीं लगिस। अभी 2 दिन ले पूरा बुकिंग है। हाँ। संगवारी हो, अभी शाम हो गए, अब मैं हा छत आए हवों, रील बनाहूँ कहिके। त हमर देवर बाबू ब्रेड भजा लाहे, त ऑफर करत हे, आप अभी ब्रेड भजा खा, तहन तो रील अच्छा बनी कहात हे, चलो खात हूँ। नहीं, आज जाबो कहाँ नहीं जाने? दादू हा। कौन हा? ये दादी को बुलाते हैं, पानी वानी डालते हैं, खा। अरे रुको, रुको, तो रहना था ना। मोर दीवार लगिस ना। बगर मत ना। देखो संगवारी हो, छत आए मोला अभी आधा घंटा भी नहीं हुआ, बराबर 10-15 मिनट होत हे। अउ पसीना ल देखो, ऊपर से चांटी मन इतना चाब रहिस, ओकर खड़े रहे हम तब। चलो, चलथन नीचे जाबो, पानी भरबो। मैं खुद कुछ भरे बर ध्यान नहीं देथों, भीड़ हे से कहिके। मतलब भीड़ नहीं, तुतरू कस चलत हे ना नल हा। ओ छत ले उतरे के बाद अब बारी हे मोर पसीना बोहाए के, यानी कि काम करे के। सब्जी बनाथों, करपत्ता भाजी बनाहूँ। तो सब मटेरियल कट फिट हो चुके हे, लहसुन, मिर्ची, प्याज, टमाटर। कई झन मन डालथे प्याज, कई झन मन नहीं डाले। अउ हमन हा इहाँ डालथन, वहाँ पर अभी नहीं डालते। अलग अलग स्वाद, सबके अपन अपन स्वाद। अउ पसीना देख सकथो। चल, बने रह। भाजी बनाए तो सबको आथे, दिखाए जरूरत नहीं है, नहीं संगवारी हो। अलग तरीका अलग रथे, थोड़ा सा खोल के बनाए रहो अपन। अउ दीदी कुंदरू सब्जी काटत हे सुबह के अंदर। संगवारी हो, मोर खाना भी कंप्लीट बन गे, भात बस बचे हे गा थोड़ा से, यहू बन जथे। हाँ, ठीक। ये दे, आमा खोए लगे। ये गोही झाड़ू लगाहूँ, मतलब सब डहन ला। अब फिर हो गे मोर काम। सब पसीना से लथपथ हो गे मैं। थोड़ा हवा खाए बर जाथे। चलो। भाजी, करवत्ता भाजी। ये दाल हे। संगवारी हो, तो फिर मैं लग गे हूँ, एती भात भी जो है चूर गे रिहिस हबे, तो ओला मैं पसाए बर खड़े होए हूँ। झाड़ू लगात लगात फिर पसात रहूँ, तो चावल थोड़ा एक्स्ट्रा गिर गे, यानी कि पसे में, तो ओला फेंक के फिर चावल ला वापस बांगन डाले हूँ। ऐसे कर कर थोड़ा सा चावल चूल्हा में भी गिर गे, तो ओला झर्रा के नीचे गिरा हूँ। अउ ओला झर्रा हूँ, तो मोरे पैर में ही खुंदा के चिपक गे रिहिस हे, तो ओला झर्रा हूँ। ओकर बाद फिर झाड़ू लगा हूँ सबो डहन ला। आमा खोए लग के कर रिहिस ना, तेकर तेला मतलब गोही वाला निकाले रिहिस हे, ते रिहिस हे बेकरा बहुत ज़्यादा मात्रा में। तो मैं कचरा फेंके ल गे रहेंव, फिर दीदी आइस हे बर्तन ला उठा के लेगिस हे बर्तन साफ करे बर। अब महूँ चूल्हा ल पोछे हूँ वो, तो चलो मैं रहा। तो ये देखो सकल ला, ऐसे लगत कि बिहा बिच्चे मतलब फ्रेश हो का, तो ऐसे लगत हे कि पसीना संगवारी हो, मुँह पानी भी नहीं फेंके अभी, इतना पसीना है, पानी भरत इतना पसीना आ गे मोर। अभी जब हम सच में फ्रेश होए बर, तो चलो ठीक है, टाटा बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद। सब्सक्राइब कर दू जरूर से, ठीक है, वीडियो बतका दूर रहता, और लाइक कमेंट घलोक कर दू और शेयर घलोक कर दू, ठीक है।